आई देखी दू गो सखी आपस में जब मिलल बालो तो अपन अपन दुख की कहानी बतियावत लो। तो एगो सखी कहतारी कि ये सखी तहार तो मरद बहुत निमन मिल गई, लेकिन हमार मरद मुआना बैरागी मिल गई बाबे, ओकरा कुछ बुझाते नहीं। हम का बताई ए दीपूजल बाबा, ए निकेश बाबा, आ कैसे सखी एगो सखी से कहतारी ऐसन मिलल मरद बुझेला न दरद हरि जात हिया जरत जिया। ऐसन मिलल मरद बुझेला न दरद हरि जात हिया जरत जिया। मिले नाही कतही अलग बाबे बैरागी मोर बलम रे सखिया, बाबे बैरागी मोर बलम। अरे दीपूजल बाबा, अमित भैया, दुल्हन बाबू, देखता रही बैरागी बलम के दूल्हे मत करिया। ए दीपी बेलूरा जी रौरो लेखन एकदम कमाल के बा। रवि भैया गर्दा गर्दा हो गई। मनीष मामा एकदम हल्का बाहू। बताओ ई मरद बैरागी हो गइला। गिरीश बाबू सब देखे के बा। लोकेश हो, नितेश, बबुआ छोटू, और कहतरी उ सखी से ये सखी हम का बताई हूँ अपन दुख कितना हम बताई। वे कह को रह कैसन ड्रामा करत रहनु कि हमरा बर्दाश्त नहीं के हो। सुन का करत रह आचा जाके मोर हरदम रहे ले पादारा रोई रोई आँखिया से धुआ जाता काजरा। आचा के मोर हरदम रहे ले पादारा रोई रोई आँखिया से धुआ जाता काजरा। ए सखी और हम का बताएं तू का करता रे, देखा का करता रे। गरियावे ते हनाही मौलम रे सखिया, बाबे बैरागी मोर बलम रे सखिया, बाबे बैरागी मोर बलम। जय हो ए अस्कर भैया, रिकॉर्डिंग जय हो स्टार स्टूडियो दाउदपुर। अरे बबुआ पीरी तू मत करिया हो। अमित भैया, रवि भैया मत करिया लो दादा। जय हो रवि फिल्म भोजपुरी। फिर उ सखी से कहतारी उनका रहनो से हम परेशान बानी। सखी सुन ना, बड़ी परेशान बानी उनका रहन से, दिलन मुँह चुकाई धर ले कवना धरन से। बड़ी परेशान बानी उनका रहन से, दिलन मुँह चुकाई धर ले कवना धरन से। और कहतारी सखी से आ देखी के कहतारी बाचल बाना कवनो अलंग रे सखिया, बाबे बैरागी मोर बलम रे सखिया, बाबे बैरागी मोर बलम।
और देखी सखी सखी से के कहतारी आ कौना भाव में कहतारी दोही दादी पूजवल अब होला ना बारदा ना मन बतहरे चलते खाले मसाला भा चलते खाले मसाला भा और सखी कहतारी सखी से कि अब हम बर्दाश्त नहीं के हो तो हम रवि को लगे चल जाए देखी के कहता रवि अमित के रे सखिया पावे पाए रागी मोर बलम रे सखिया पावे पाए रागी मोर बला ऐसन मिलल मदद बुझेला ना दर्द